औरतिया कहते ए अम्मा जी करू ए बबुआ वो ए ना चुप रहा ए पिया दे तेरा मुँह में पिया दे अच्छा औरतिया कहते ए अम्मा जी आधी आधी रतिया के भट्ठी पर से आवेले पीटी के गाड़ी हमारा के जगावेले देखा तनी केतना पीटत रे बाप रे बाप ई सुबोधवा के संगत धइले बा ए दादा सुबोधवा के घर से आला ए ना मन बा तू चुप रहा कि ना हो अपन पिएला कौन बिहान हमें दर्दी से कह के तार उपाय करवा बढ़िया जो का कही आधी आधी रतिया के